খালি দেখুন এটা আঁচল এটা দেখুন বডি লাইট কলর আছে লাইট কলর মাত্র 2600 টাকা দেখুন কেতে বড়িয়া কোয়ালিটি আছে 2600 আয়া কোন কম দাম কে শাড়ি মানে মনে বহুত কোয়ালিটি বালা ভাল কোয়ালিটি রতে পুরা হাফ হাফ রছে পুরা পেপার বড় থা নোয়া ডিজাইন আইজি কেতে ভাল লাগুছে দেখুন এটা ক্লিয়ার কাপড় এটার রেট भी बहुत চিন্তা আছে দেখুন আঁচল পুরা এটা তো কমটা 3500 হইতো আয়া 3500 भी नहीं मात्र 2800 এত কি সস্তা রে আর ব্লাউজ পিস দেখো আমি দেখে দছি 2800 के ब्लाउज पीस सहित 2800 के ब्लाउज पीस দেখুন পেপার বড় থা না ডিজাইন সস্তা নন গ্রাহক খুশর মনে সাবিত্রী ব্রত ধমাকা গ্রাহক কোসি ডিজাইন তো আছে আর পুরা সব আর ক্যান্সেল ফাঁকা না পুরা লহ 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 পুরা ইমোশন লাগি যাচ্ছে তার আঁচল দেখুন আঁচলটা দেখুন আর তার ব্লাউজ পিস भी আসবাইতি দেখুন আর বডি দেখুন পুরা নোয়া ডিজাইন সাবিত্রী ব্রত স্পেশাল কালেকশন দেখুন আপনারা পিনি দিলে পুরা একদম লম্বা চড়াবে ওকে জহ ছিল 4800 মাত্র মাত্র 4800 যে বাত্তা পাটা বিজন বলতে তোমাকে হ্যাঁ যে তার আঁচল আঁচল দেখুন এই যে ওয়াশ বিয়ার এটা দেখুন আঁচল ব্লাউজ পিস বিল আছে আর তার বডি দেখুন 6200 মাত্র 6200 আচ্ছা ভার্সিনিয়া কলর বিয়া ঘরে ঠিক চলবা বিহাগরিয়া স্পেশাল এটা খড়ে করে ঘিনি রখি দিবেলে হানি সস্তা দামরে আপনাকে পুষাবা 50 के রেট আর এটা সাবিত্রী ব্রত অফারে বলি এত রেট না তো রেট বড়ি গেলে আপনারা ফের না দোষ দেবে মাত্র 16500 রেট পুরা দেখুন 16500 দেখুন হাফ আপনারা এই কোয়ালিটিটা কাই খুঁজলা না পানা আর দাম भी বেশি না আছে लेकिन सामान पूरा क्वालिटी আছে আর पूरा सफा আছে এটা भी মাত্র 8000 দেখুন আঁচল 9000 কলে भी लोग নেবার আছে বাকি 8000 মুই সস্তা দেব পুরা এত সস্তা স্টার্ট সব 8000 নন গ্রাহক খুশ হবে গ্রাহক খুঁজি আসবে যে এটা মত গ্রাহক মহাসেল দেখুন 8000 এর স্টার্ট সবটা দেখুন কিছু না হলে 9-10 হাজার হবার लेकिन আয়া কর सबको जुहार ऑफर से स्वागत आम रेमुंडा विलेज आ गोटे नुआ वीडियो के आज तो जानू थे सावित्री व्रत आते दिन पूरा पास के ही पले आसान आ बेसी दिन जान आपण मन फेवरेट जगह जेनटा कि किशोर मेरा यहाँ दुकान के फिर पहुँची गली बेस्ट टू बेस्ट कलेक्शन आज के आनिक रखी दीजिए पूरा सब बछा बछा सम्बलपुर साड़ी जेनटा सावित्री व्रत लगे आपने जेनटा बेसी डिमांड करसन बेसी दिन जान से बोले आपने जितकी जल्दी बा दुकान के विजिट कर आसुन आ सम्बलपुर साड़ी मैंने घिनिक नोना जिन ऑनलाइन मंगावा भी चाहून ऑनलाइन भी मगन 2-3 दिन भितर पहुँची जिन ऑनलाइन मंगावा चाहून भी बहुत बढ़िया प्रोसेस अच्छे लगे भी जेन स्क्रीनशॉट कर ऊपर नंबर पठे आप एड्रेस पेमेंट देखिए ऑनलाइन भी मंगाई पारे आज जिन आसुन दुकान एड्रेस है रेमुंडा डिस्ट्रिक्ट बरगड़ मात्र 20-22 किलोमीटर से सम्बलपुर साइड नौजन जेन माने 40-42 किलोमीटर से पूरा मझा मुझे आम गाँ रेमुंडा लोकेशन अच्छे आसबे बेले कैंसी बाटू रास्तार भी किसी असुविधा ना आ जदि भी आसुचन नंबर के कॉल करके आसबे निजे जाकर आज्ञा रिसीव करके आनबे तो जाऊँ बिना डिग्री स्टार्ट करमा देखमा एक्सक्लूसिव कलेक्शन सावित्री व्रत स्पेशल रेमुंडा किशोर मेरा याकर गरनु एक्सक्लूसिव सम्बलपुरी साड़ी आरंभ करवार आगे देखो कलेक्शन किसी चिंता प्रकार अच्छे देखो केते सारा कलेक्शन एक से कलेक्शन सब बचा बचा कलेक्शन कम दाम के साड़ी देखो आपन सजे रखी दीजिए यार देखो केते बढ़िया बढ़िया साड़ी सब हैंगिंग कर रखी दीजिए यार देखो कम दाम के सब प्रकार कलेक्शन आप गोटे दुकान ही पाइबे यार देखो आज भिडियो जेन देखो सब बचे बचे रखी दीजिए तो जाओ आगे को तो आज्ञा फिर स्वागत नमस्कार आपन ना दुकान एड्रेस कह दो मोर ना किशोर मेहर रेमुंडा कुष्टापड़ा नंबर घर गाँटा रेमुंडा कुष्टापड़ा नहीं दुकान अच्छे मुझे तो आगु सब डिटेल बते देली के आसबे काना आसबे जे सब बते दे तो आज के सावित्री व्रत स्पेशल का देखो हां पूरा पूरा भल बछा बछा साड़ी माने देखामा जने कि देखु तर पसंद करबे और आज पाटो कटन टिश्यू से कटन टिश्यू भी सब देखामा आ पाटो माने भी देखामा सब देखामा सब प्रकार कलेक्शन आज के सावित्री व्रत खास खास कलेक्शन आज बछा बछा कलेक्शन में देखमा तो जाऊ बिना रिव्यू स्टार्ट करमा आ देखमा कम रे जो होता या किनो आरंभ करमा कम जो हतो देखामा टिके दिया थवा करबा लगी रेडा पिनले भी चलबा हंता साड़ी में देखामा जने कि पूरा सॉलिड ताकू पोसाबा भी बढ़िया देखो कलर में देखो आरंभ देखो जना जो देखो सावित्री व्रत स्पेशल साड़ी माने देखो किते बढ़िया एटा देखो आंचल एटा देखाली देखो एटा आंचल आइडा ता देखो बॉडी लाइट कलर আছে लाइट कलर मात्र 2600 टंका देखो केते बढ़िया क्वालिटी আছে 2600 आया कोनो कम दाम के साड़ी माने भी मन बहुत क्वालिटी वाला थी भल भल क्वालिटी रथि तांकर व्यापार करबा 33 वर्ष लागला के कंप्लेन न करे तांकर साड़ी बासला साड़ी वाला सरी वाला कथा कि हे 2600 एटा देखो 2600 टका देखो ई रेट रे एंदा साड़ी खुजबे बेले बिकरे ना अपन हेले रेमुंडा गा किशोर मेहरे एक दुकान रो कलेक्शन देखो कितने बढ़िया लागुचे से चौड़ा धड़ी टाइप रो আছে लाल धड़ी आचर रो আছে आ बॉडीटा देखो येलो कलर আছে केते सुंदर 2700 मात्र 2700 टका देखो केते बढ़िया साड़ी ये देखो पूरा जेंटा की साड़ी माने पूरा ऑर्डर ऑनलाइन कर थवा रखले भी चलबा ठीक है एजेंट लोग माने थवा रखले भी चलबा देखो हेंदा साड़ी आंचल ये तार बॉडी देखो बहुत ही सुंदर लागुजे मस्त আছে पूरा 2800 के पूरा पोसाबा ता देखो 2800 टका रे जबरदस्त আছে ये देखो ना केता कलर माने देखो ये पूरा ऑफिस कलर माने ऑफिशियल कलर माने আছে बहुत ही सुंदर लागे कलर माने এটা দেখো आंचल तार बॉडी देखो मात्र 2800 टंका देखो जबरदस्त साड़ी कलेक्शन पूरा शरीर चेहरा पे 3 भाग कलर डिजाइन थी बाफे देखो केता दाम भी बेसी ना से मात्र 2900 टका देखो चार लाइन सप्ताह আছে 2900 टका आंचल
এটা তার বডি এটা তো 3500 4000 দেবা না খালি 2900 খালি 2900 টাকা দেখো কিশোর এক রেট বেলা भी মোর পুরা হ্যাঁ বেশ গ্রাহক খালি খুশ হন তাকর মোর মতো গ্রাহক খুশন মতে ভাল লাগছে এটা বি দেখুন এই 2900 হেবা এটা বি এন্তা কেনতা আছে দেখো হ্যান্ডাটা ভাই কলর অলগা 2900 টাকা যাকুন অনলাइन भी मगाई पारबे এই শাড়ি আপর যেন থিলে भी আপর घर जाके पहुंचबा শাড়ি দেখুন ইহা নেহি সব আসি দেখুন সুতা মানে ইহানি খোলা হউজি দেখুন পুরা নোয়া নোয়াটা পুরা সব নোয়া নোয়াটা এটা বি দেখুন এটা দেখুন আঁচল এটা তার বডি দেখুন 2900 মাত্র 2900 টাকা দেখুন 2900 রে পুরা মু কেতে সামান দেখাবে দেখুন এটা কেনতা লাগুছে যে পুরা কেতে কিলো লাগুছে আর কেতে ভাল লাগুছে এটা দেখুন আঁচল এটা তার বডি দেখুন বহুত মাত্র 2900 মাত্র 2900 টাকা দেখুন পুরা খাস লাগুছে শাড়িটা এটা তো দেখলে তার সাগুয়া কলর এটা তো লাল কলর এটা বি 2900 যাহাকে যেন কলর দরকার আপন মানে টিক মারি পঠাবে আইতার যদি পুরা ফটো দরকার আইয়া সাইসা পঠে দেছো ফটো মাগবে বেলে আপনি ফটো দিয়ে দিবা পুরা এক সমান আছে আর পুরা কেতে শাড়ি আছে পুরা মস্ত লাগুছে বড়িয়া লাগবা দেখুন এটা ডাবল কলর আছে আঁচল দেখুন আঁচল দেখি জন্য নিয়ে যাবা আইরা তার বডি দেখুন পুরা শাইনিং হচ্ছে গুটে শাইনিং সুতা পুরা পলিশটা ফাইন সুতা পুরা মাত্র 3000 টাকা দেখুন সুতা পুরা ফাইন কোয়ালিটি সুতা থেকে 3000 টাকা দেখুন আপনারা নিয়ে পারবে তারপর দেখুন এটা গুটে দেখুন পরভাডিয়ান রে ফের ডবল ধরি দেখুন আর খাস লাগুজি দেখুন পুরা কোয়ালিটি वाला কালেকশন দেখুন এটা আঁচল পুরা পরভাবিত আছে বহুত হি বড়িয়া লাগুজি আর তার বডি 3100 টাকা মাত্র 3100 ডবল ধরি পরভাডিয়ান মাত্র 3100 টাকা আইয়াকর শাড়ির কোয়ালিটি আলাদা কোয়ালিটি আছে কারিকর সে মিশে না কোন অলগা হি লাগুজি দেখুন পরভা পুরা প্রেজেন্ট আছে এ হাইডি না খালি কলর অলগা আছে এটা বি 3100 তার বডি দেখুন মাত্র 3100 টাকা মাত্র 3100 বহুত হি সুন্দর আর বহুত হি বড়িয়া শাড়ি দেখুন 3100 টাকা দেখুন পুরা পুসাবা যায় যেমি নেবা চওড়া ধরি তো আছে ফের বড় ফুল আছে 8 বড়িয়া ফুল সে 5-6 হিরাটিয়া শাড়ি যেটা আছে ধরি হইছে বাকি এটা বি 3100 মাত্র 3100 এটা কমটা 4000 কি 4500 টাকা দেখুন পুরা হাতি হওয়ার কথা বাকি পুরা সস্তা আছে যেন মানে নেবে দেখুন জলদি জলদি বুকিং করুন ইরা বি দেখুন 3100 আছে ইরা বি পুরা এত ডিজাইন মিতাল হইছে ভালো আছে কাম এটার কলর কম্বিনেশন মস্ত আছে এটা দেখুন আঁচল এটা তার বডি দেখুন 3100 টাকা দেখুন বহুত হি বড়িয়া কোয়ালিটি দেখুন মাত্র 3100 টাকা এটা টিকে আলা তার না টিকে ভাল ডবল जो हो পয়সা কানে সে 3200 খালি 100 টাকা খালি 100 টাকা का এটা দেখুন लेकिन मुई 500-700 ভাবুথিবে বাকি 3200 টাকা মাত্র 3200 আর শাড়ি দেখুন কলর দেখুন বেবি পিঙ্ক রে ব্লু ধরি আচল পুরা বড় শাড়ি লাগে বড় শাড়ি মিতাল আছে ইরা বি এন্তা আছে ইরা বি 3200 খালি ডিজাইন মজুর ফুল অলগা আছে এন্তা মুহ আছে 3200 টাকা দেখুন আজ কম দামে শাড়ি দেখুন ধামাকা বজে দিলে পুরা এন্তা আছে ইরা বি দেখুন খাস ভিডিও এটা দেখুন ইরা বি দেখুন চওড়া ধরি ভিডিও এটা হবা পুরা সে চওড়া ধরির পুরা সেন্তা আছে ইরা বি মাত্র 3200 এটা দেখুন আচল এটা তার বডি আর বডি দেখুন মাত্র 3200 টাকা রে এটা বি আছে গোটে 3300 র আগলে কলর টিকে ভাল লাগুছে এটা কাম আছে আর তার ডিজাইনটা পুরো ক্লিয়ার জনা পড়ুছে এ দেখুন তার আঁচল তার বডি দেখুন বহুত হি বড়িয়া মাত্র 3300 টাকা দেখুন আপন মানে নি পারবে তারপরে টিকে ভলটা আলা এটা গোটে দেখুন বহুত হি সুন্দর লাগুছে কালেকশন পুরা শরীর লাগুছে পুরা সে বাঢ়ুন গজ বাগে যে ফুল এটা আছে এ তার আঁচলটা দেখুন ব্লাউজ পিস আছে এথর ইনো এথর ব্লাউজ পিস বানা দেখো ব্লাউজ পিস কहि দেলে এথর সব যাহা বি দেখামি সব ব্লাউজ পিস আবা দেখুন সব থি আবা 4000 মাত্র 4000 টাকা দেখুন ধরি আছে लेकिन কেতে খেচরু ফুল দেখো ডিজাইন আছে পুরা 5000 ধনে দেলে বি পুছা বাতা হাকি लेकिन শাড়ির দাম মাত্র 4000 মাত্র 4000 এটা করে দেখুন ডিজাইন ভাইয়া আয়া পুরা হাব রছে পুরা পেপার বড় থা নোয়া ডিজাইন আই গিয়ে কেতে ভাল লাগুছে দেখুন এটা ক্লিয়ার কাম পর তার রেট বি বহুত চিন্তা আছে এ দেখুন আঁচল পুরা এটা তো কমটা 3500 হইতো আজ্ঞা 3500 বি নাই মাত্র 2800 এতকি সস্তা রে আর ব্লাউজ পিস বেদা দেখো আমি দেখে দছে 2800 কে ব্লাউজ পিস সহিত 2800 কে ব্লাউজ পিস থাকে দেখুন পেপার বড় থা না ডিজাইন সস্তা নন গ্রাহক খুশ আর সাবিত্রী ব্রত ধমাকা গ্রাহক খুশ হইবে দেখুন পুরা হই যাবে 2800 টাকা বেলা 20 না দেখুন কিরে করে দেখুন কত লাল তে फिर मेहंदी कलर धड़ी आ डिजाइन भी देखुन पूरा डिजाइन पूरा पूरा किस्म रे पूरा छोट छोट खुरसन न छोट छोट कामरा एंता अछि देखुन तार एटा आंचल এটা তার বডি দেখুন 4000 মাত্র ব্লাউজ পিস আছে ইনো ব্লাউজ পিস থাকে দেখুন মাত্র 4000 টাকা বহুত এটা তার दूसरा পিস ব্লু কালার হেনতাটা আইটা না খোলনা পুরো একুরেটা 4000 টাকা দেখুন যেনটা শাড়ি খুলা না আপন ফটো মাগলে আপনকু দিয়া হবা এটা তো না কহনো তার রামা গ্রিন লাইট কালার আছে তার ধড়ি ধড়ি কেতে ক্লিয়ার সফা আছে পেরে ডিজাইন আছে আর মস্ত আছে শাড়িটা যে নেবা জলদি নেই যাবা নাহলে কি না খোঁজলা না স্টক দেহরু কাকেন্দা সরি গলা বলে আইয়া কো দোস না মিলে এই দেখুন তার আঁচল বি কেড়েটে আঁচল দেখুন ফুল দেখুন কেতে বড়িয়া ব্লাউজ পিস বি আছে আমি কহছি দেখো ব্লাউজ পিস আছে আর তার বডিটা বি গুটা দেখে দউছে মাত্র 4600 টাকা দেখুন
बहुत सुंदर लागबा जे पिनित बागनी पूरा गॉर्जियस दिसुतबा हंता जे पूरा देखो मात्र 4600 इरा गुडे देखुन बहुत ही बढ़िया लगे देखो आमको से डिजाइन तो अच्छे पूरा सब आड़ कैंसिल फाका रहना पूरा लह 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 पूरा इमुर से लागे जैसे तार आंचल देखो आंचल देखो और तार ब्लाउज पीस भी आसपाती देखो आ बॉडी देखो पूरा नवा डिजाइन सावित्री व्रतर स्पेशल कलेक्शन देखो आपण माने पिनि देले पूरा एकदम लंबा चौड़ा भी ओके जह छै 4800 मात्र 4800 टंका देखो कितने कॉस्टली लागसे साड़ी देखो कॉस्टली वाला साड़ी एइडा तो सब जाना सुनाटा जेन थोड़ा 80 हेथरो सरे से डबल वीडियो एक भी ना पहुंचे सरे जैसे लेकिन आजकल लोके रखाइला खाली आपण को स्पेशल देखावा ले ये देखुन आंचल देखुन ब्लाउज पीस तो अच्छे में कहि जे सब थे अच्छे एथरा आ बॉडी देखो मात्र 5000 क्वालिटी हो जल्दी नो पूरा आर ना खोजा ना पाबे सस्ता আছে 5000 टंका 5000 लेवल टी देखुन इरा गोटे देखुन कलर केता चिकी मारू से देखुन सुतारे पूरा पाटो में तल चिकी मारू से हंता अछि पाटो बागी पूरा हां शाइनिंग अछि से लाइट लागला बागी पूरा लाइट लागला में तल से शाइनिंग हंता अछि बहुत ही बढ़िया सुंदर लगे देखो ये तार आंचल देखो बहुत ही सुंदर अछि देखो आंचल ये तार बॉडी देखो पूरा शाइनिंग मात्र 5000 क्वालिटी अछि ब्लाउज पीस सहित अछि 5000 ब्लाउज पीस सहित देखो 5000 टंका रे केंदा डिजाइन पिनि दिले देखो उत्कल लक्ष्मी इना फिर ब्लाउज पीस अछि उत्कल लक्ष्मी मान के ब्लाउज पीस ना अस्पिनी ब्लाउज पीस ना था हमर ने ब्लाउज पीस भी अछि 5600 मात्र देखो मात्र 5600 धड़ी रे पे सप्ताह थे करी ए देखो ब्लाउज पीस रे भी धड़ी रे सप्ताह अछि थे करी हां आचार रे धड़ी रे सप्ताह बॉडी रे भी देखो धड़ी रे सप्ताह आ प्लस अस्पिनी डिजाइन देखो 5600 मात्र 5600 टंका देखो अस्पिनी साड़ी आपण मान नै पारबे इरे गोटे देखुन बहुत ही बढ़िया लागै देखुन इस साड़ी दीपावली हला ना थिला जे मते केते लोग मागी छन मु देई ना पारुथले ना साड़ी रे देखो हां पूरा ई साड़ी है हां आ जहां के पसंद लागला से संगे बोल फिर आइछे 5000 मात्र 5000 एटा कम 6000 कहबे के बोल देखो 5000 टका कम अछि बाकी 5000 अछि देखो तार पर आसीला फिर गुडे आटे तानो कॉस्टली अस्पिनी जेंडा ओरिजिनल वाला अस्पिनी ए देखुन अस्पिनी साड़ी इरा में सलग देखे देमी देखुन केते बढ़िया साड़ी अस्पिनी साड़ी आ एटा 100 दुही पिठवा ये एटा 100 रे अस्पिनी देखुन इरा ब्लाउज पीस में कहि दउ छे इते ब्लाउज पीस ना नो ब्लाउज पीस ना আছে गोटे ना जेंडा कहि दउ छे 5800 আছে लेकिन এটা ओरिजिनल एक नंबर इटा एक नंबर क्वालिटी 100 साड़ी एक नंबर क्वालिटी संबलपुरी अस्पिनी साड़ी देखुन 5800 हटा 5800 टंका रे तार पर देखमा इटा तो साड़ी ते हेछि इटा मु देखली कि साड़ीटा पूरा माछो धड़ी छोट माछो धड़ी आंचल भी देखुन केता अछि एटा आया पहला सरबा एटा कॉस्टली अछि बुना भी पूरा तकड़ा बनथे पूरा पिटी बुनला साड़ी आया कर पसंद जानू तुबे केते क्लियर अछि देखुन दाम भी जहन ऐसे जन धड़ी रहे तो जहाबार कथा जे फिर भी 5800 खाली मात्र 5800 नॉन ग्राहक खुश हो मु हंता भाबसी आर आउ छन भी ग्राहक माने बहुत टका नि केते धुरियान होचन आपण माने भी आसबे बेले आसुन बहुत ही जल्दी आसुन एटा देखो सांग स्टॉक धड़ी रे सब देखुन सबटा डिजाइन धड़ी रे सबटा धड़ी रे आर इदा गोटे देखुन तार आंचल देखो बहुत ही बढ़िया सुंदर दिच आंचल ब्लाउज पीस अछि मात्र 7200 मात्र लेकिन कलर कॉम्बिनेशन बुना किनी पूरा एकदम जबरदस्त अछि जे भी नेबा पूरा वर्षे दे पूरा दतका पिन भांता अछि है ना साड़ी देखो डबल 7200 टंका देखो इधर गोटे देखो वन साइड सकटा वन साइड सकटा तो अछि वन साइड सकटा रो बहुत डिमांड इधर आंचल देखो केना पड़ी छै ई थरटा भी नै छै आंचल आया इंदा आंचल मुन्ना देखबार दे कोला है केता अकलिया आंचल ते पड़ी छै गछ घर रो आंचल है पूरा सॉलिड आंचल ते है छै पूरा आइडा तार बॉडी देखो मात्र 7000 ब्लाउज पीस भी अच्छे कहि दो ब्लाउज पीस थाके देखुन मात्र 7000 टका रे बेला पूरा सस्ता अछि इरा भी देखुन और जेन छापा मन अछि भी देखुन केते क्लीन अछि पूरा गुटे सुता गोन देबेंता अछि हेतकी क्वालिटी हेतकी क्लियर अछि इरा भी देखुन तार आंचल देखुन बहुत ही सुंदर अछि एटा आंचल इरा तार बॉडी देखुन मात्र 7000 सेटा लेकिन क्वालिटी आ क्लियरिटी पूरा आया कर सेतिले देखुन 33 वर्ष व्यापार ना के कंप्लेन न आसे आपण माने देखुन एंदा व्यापारी न तर संबलपुर साइड नहीं पारबे आ जेन माने थोरे घिनला बार बार घिनु तुबे हेंदा आया हां त बार बार आउछन भी देखुन तार आंचल एटा तार ब्लाउज पीस भी अछि मात्र 8000 आ तार बॉडी देखुन मात्र वन साइड सकटा जो खुश सन लोग मात्र 8000 टंका रे इरे गुडे असला स्टार सकटा देखुन सिंगल स्टार सकता आ दाम भी बेसी ना से लेकिन सामान पूरा क्वालिटी अच्छे और पूरा सफा अच्छे इटा भी मात्र 8000 देखो ना चल 9000 कहले भी लोग नेबार छ बाकी 8000 मु सस्ता देमे पूरा एतकी सस्ता स्टार सकता 8000 नौन ग्राहक खुश हो ग्राहक खुजी आसबे जे मत पूरा महासेल देखो 8000 रे स्टार सकता देखो किसी नेले भी 9-10 हजार हबार लेकिन आया कर देखो मात्र 8000 टंका पान पत्तर सकता ने फिर से
दिल रो सबटा उल्टा आया धरले बेला उजे ना ठीक धरा है ठिया हेबा तो धाबी में देखते हो उल्टा हला हां देखो जना नै जो दे उल्टा हला एटा देखो ट्रिपल सबटा আছে आंचल देखो आंचल देखि त नै जेबे लो आंचल आज्ञा पूरा प्राइस जितबा जे आंचल दे আছে 3 लेन सबटा আছে बिलो स्विच भी আছে एटा तार बॉडी देखो मात्र 9200 पूरा केते ई बांधवा मान के देखुन केते क्लियर लागुसी जे पूरा क्लियर जेना क्लियर साड़ी जे ना एक नंबर साड़ी जे ना एटा से साड़ी देखो फोटो काट लेबे 9200 এটা 9200 টাকা দেখুন হাই কোয়ালিটির শাড়ি এটা তো আমি দেখবি যেন কি ফের দেখাও চাতে দেখুন ডবল ধড়ি দেখুন ডবল ধড়ির ফুল ধড়ি পাটো ধড়ি ডবল ধড়ির ফুল ধড়ির পাটো ধড়ি কোয়ালিটি তার পরে ফের ইনো কেনতা আছে বিলোস পিস ওয়ার্ক भी আছে এটা আমি দেখাও চা দেখো এটা তার বডিটা দেখুন বহুত সুন্দর দিচ্ছে দেখুন কেতে সুন্দর লাগছে তো দেখলে পুরা মারবা এটা আমি দেখাও চা তারপরে দেখুন তার আঁচল দেখুন বডি দেখে চাইলে না আই তার ওয়ার্কটা দেখুন কেতে বঢ়িয়া কাম পুরা কস্টলি ওয়ার্ক আছে ব্লাউজ পিস ওয়ার্ক দাম भी মাত্র 6000 लेकिन ब्लाउज पीस वार थाई करे मात्र 6000 7000 धले बे जन ना बाजे पुसाबा जन का करे वाला इटा जन चौड़ार माछो धरि थिसे माछो धरि लोग बिरक चले न तो अतर फूल धरि करू छु फूल धरि भी करा हो जे देखुन जहार जंदा पसंद सब पसंद अलग देखुन आ लेकिन ई साड़ी वीडियो आला की मात्र 15 20 मिनिट भीतर बुकिंग हे बेटा इटा जल्दी सर जेबा इटा दिसु ई साड़ीटा केनता कलर हिचे केनता चौड़ा धरि फूल धरि अछि पूरा शंख पुतली हाथी सब अछि बहुत किछ काम अछि कलस माने भी देखो केनता बढ़िसे जे पूरा बहुत बढ़िया क्वालिटी कलस माने अछि आइरा तार आंचल ए देखो आंचल भी देखो बहुत ही सुंदर अछि आंचल देखाली आइरा तार बॉडी देखो बहुत ही पूरा बढ़िया शाइनिंग इतार फिर देखो क्वालिटी वर्क ब्लाउज पीस पर वर्क नामी वर्क पकासी बुनकर पूरा वर्क मानी ना पाओ सब ई बुनकर सब को अलगा दिमाग तार 7200 7200 टंका देखुन के साबर काम हिजे केते बढ़िया लागो इटा देखुन इटा जेन पाली आसी सरी जासी इटा फिर दुई पाली परे पाइछे ई साड़ीडा आज्ञा पूरा धुरिया न भी अलग ही लागु छे अलग अच्छे भी देखो आइटा देखुन साड़ी आचल देखुन केरे मजूर उड़ी के पलावा का बोलबो आ बॉडीटा देखो एटा बॉडी वैसे 5-7 डिजाइन আছে পরে फिर देखुन ब्लाउज पीस प्रजापति भी दलैछे प्रजापति भाई दिচ্ছে দেখুন 9400 लेकिन सॉलिड 9400 के पुसाबा हो এটা से আর দাম থিলা सेलिब्रिटी पिनला हां बेसंता हिरोइन मानने पिनसन है हंदा साड़ी এটা দেখুন এটা করে দেখুন এটা চৌড়া ধড়ির আছে ফের চৌড়া ধড়ির আছে আয়া এন্ডা কইলে এন্ডা ইয়ানি পছন্দ করজন লোক हां জানা পছন্দ করছেন হেনতাটা এটা দেখুন ডবল ধড়ি আছে এটা তার आंचल देखाली ना এটা তার বডি দেখো আর আঁচল দেখাবার পড়বা বডি দেখুন কেতে সুন্দর দিচ্ছে সুন্দর আছে কাম দেখুন পুরা গুড়ে অলগ হি লক্ষ অলগ আছে आता देखो बॉडी देखो मात्र 5500 टंका देखो के क्वालिटी डबल धरि देखो मानबार पड़वा आया कर पसंद आगे कर क्वालिटी से साड़ी 33 वर्ष हला व्यापार पचो छन सबे तोर पूरा सेरा बोली करी हां आज जे आउ जे बार आउ तसी ना या बार आउ छे केतरी बार आले ना झरे 800 1000 आले ना आयकर व्यापार कला दिन कंप्लेन आउ जे ना ना किहे कंप्लेन नहे करन कि तो साड़ी खराब लागे नहे कहन आपन कहे डिस्कस ना हबार तले देखो इडा आचल इडा पूरा सॉलिड साड़ी तेटा धड़ी जना सुना नामी संबलपुर साड़ी व्यापारी आपन पूरा बुना जबरदस्त আছে मस्त बुना আছে धड़ी कमी दाम भी बेसी मात्र 7000 ओकलिया धड़ी रा कहसो इडा माने नुआ आउछे इडा 7000 खाली 7000 टंका देखुन किछि नसे जेन काम हे जे कि शोरूम मानु पले 9-10000 हे हां हे जेबा लेकिन आयाकर दुकान मात्र 7000 टका तार पर देखमा इरा गोटे देखो आयाकर एटा से स्टामोरा साड़ी आई साड़ी आसी बुक है साला न बाकी देखे दोछे अछि जे माने नेबे तबे बुकिंग करबे पाबे फिर पछे बुकिंग करे इरा देखुन तार आंचल देखुन पूरा सिंह हो तार आइरा तार बॉडी देखुन पूरा मात्र 8500 से बापता पटो जे ना आसी गे पूरा एंता न भी क्वालिटी हेता न भी क्वालिटी लेकिन संबलपुरी प्योर संबलपुरी कहा जाए पूरा एक नंबर क्वालिटी साड़ी देखुन मात्र 8500 टका देखुन जेन माने मिले इरा तो जानि छन हमें रील्स बनेथिलु इरा फेर देखे दोछे रील्स बना हिला एतकिरा बुकिंग हिला या सवाल है ना पारी फिर भी ना देखा मैं वीडियो न देखला कान लोग जाने चल देखो जागरण डिजाइन देखि पाखा पाखा नर्तकी में नाचु छन हेंदा हिजा चला बॉडी इरा देखुन तार बॉडी आठ धड़ी रे अछि 9000 टका देखुन रामा ग्रीन कलर अछि जेन काम हे जे कि आज का जन साड़ी बडा जानि छै तो कॉटन सिल्क देखुन सर पसंद करबे मोते पूरा आशा लागु छै आइटा नुआ छे और दाम भी बेसी ना न मैं कहमी आदे ये देखुन केनता अछि से संबलपुरी फुल टिश्यू बाई दिछे पूरा बड़ छे हेंता अछि दाम भी बेसी ना से मात्र 4300 ब्लाउज पीस सहित अछि ब्लाउज पीस बिलो अछि ऐसे नेता मंत्री माने मंत्री पेंशन बेस है साड़ीटा देखो ताकर घर लोक माने पेंशन हेंता अछि नेतार बॉडी 4300 मात्र 4300 देखुन कलर कॉम्बिनेशन गदा लागु छै केनता दिसु जे पाटो काना फुल टिश्यूटा कहबे हेंता अछि इरा देखुन तार कॉटन टिश्यूटा जे तार
बॉडी देखो आंचल देखे देमी এটা তার আঁচল आंचल এটা भी 4300 রে 4300 কলর अलग अलगा যাহা কি যেন কলর যাহা যেটা কলর করবে এই দেখুন এটা তার বহুত হি সুন্দর লাগে 4300 টঙ্কা মাত্র এটা গুড়ে আছে বি দেখি তো জহন আনে বলি খোলু চ্যানেল না খুলতি এটার ফেরাটা টিকে অলগা পড়িছে অলগা ফেরা আছে দেখুন এটা বড় আছে কুম্ভ টিকে অলগা আছে এটা এটা দেখুন তার আঁচল দেখুন এটার আঁচল টিকে অলগা দেখুন স্যার নেজবে মতে আশা লাগুছে এটা জহন এটা জনা যাউছে দেখলা এই শাড়ি মানে খুজলা কাই পাবে যেন মিলু 4300 রেট দেখুন মাত্র 4300 টাকা আছে ব্লাউজ পিস থেকে আমার রেমন্ডা কা কিশোর ভাইরে একর দোকান এই কালেকশন মানে পাই যাবে মানে দুসরানো না দেখুন আর জলদি জলদি আসুন না তো তার স্টক না পান বিলকুল তারপর আসি এটা দেখুন কটন সিল্ক মিক্স এটা যেনটা ইজি ওয়াশ করি পারছন যে বাপ্তা পাটা বিজন বহুত পাটা বাগির হ্যাঁ এটা তার আঁচল দেখুন ইজি ওয়াশ বি আবার ইজি ওয়াশ বাইটা এটা দেখুন আঁচল ব্লাউজ পিস বিল আছে আর তার বডি দেখুন 6200 মাত্র 6200 সলিড হইছে দেখুন 6200 হ্যাঁ পুরা পুসাবা আছে ও চিন্তা পিন ভাই মারি দলি করে পিনতে পারবা না হেন্দা শাড়ি দেখুন মারি দলি পিনলে বি চলবা কাঁচি পারবা হেন্দা শাড়িটা দেখুন এটা গোটে বি দেখুন হেটা এটা বি হেটা দেখে দউছে না হাই টাইপ রা এটা ডিজাইন অলগা চল এটা বি 6200 এটা বি দেখুন হে রেট 6200 আঁচল ভিতর সবটা ঠাই বহুত বড়িয়া আছে আর তার বডি দেখুন বহুত 6200 মাত্র 6200 টাকা দেখুন বহুত হি সুন্দর কালেকশন তারপর এটা বি দেখুন হেটা बाकी देखे देमी जहन आज का सामान तो बोले देखे दो आज का बेसी ने जेन जेन सामान देखा पूरा क्वालिटी पोछा पोछा देखाई छे कैंसिल त माने लोग बाउंडी ना परबे अंता है ना कलेक्शन आपन को लंबा वीडियो ने आले भी लेकिन जेन क्वालिटी साथ देखाई कि मोनु पासरी ना पारो एटा तार बॉडी पैसा ना थिला भी से कुपे पड़े गिनती गिनती बेला बार भीड़ में बोलवा साड़ी अंता है 6200 है 6200 टका रे इटा असला मिक्स पार्ट तार पर देखमा मिक्स पार्ट इटा वॉश करा पड़बा आगु कहि दउ छे आजन साड़ी आया ओरिजिनल की डुप्लीकेट इकार मिक्स है ओरिजिनल भी देखाबी लेकिन मिक्स वाला भी आया ओरिजिनल में दोस कर आंचल देखुन कंता आंचल पूरा ओरिजिनल वाला ओरिजिनल में त लागुथबा एटा देखुन आंचल एटा तार बॉडी आ तार बॉडी देखुन टेरा कोटा 8500 मात्र खाली 8500 सॉलिड होचे देखुन 8500 टका रे बहुत सस्ता बाटा माने देखो कि एटा पूरा ओरिजिनल संग लागबा हंता होची आया कर बछा आया कर पसंद बेला सरी गेला कथा आया कर नो चाबी सही दाम है 8500 टका कलर देखो केते शाइनिंग हो पूरा ओरिजिनल पार्ट के पूरा काम तने दल दबा हेती होचे बढ़िया देखो नाचो इटा देखो तार बॉडी देखो बहुत सुंदर होचे 8500 के पाई जीबे सॉलिड होचे देखो 8500 टका रे एते गुटे होचे बीटा मिक्स पार्ट इटा भी से कहू छे जनता वॉश करबाटा 8500 एटा पाटो है पूरा पाटो बोली लोग नौ छन हंता भी है एटा मिक्स पाटो है लेकिन पूरा ओरिजिनल बाई दी ओरिजिनल बाई दी छे रेट पूरा सस्ता मार्केट नु कहे कि सस्ता रे ना पाई ना पान एत 8500 के ना दियो सॉलिड होचे देखो बाकी ग्राहक खुश हो बोलसी हम निया बोलसी मु हंता को सेति ले बोली ऑफर रेट देखो 8500 रे अपन माने पूरा सस्ता दाम रे इटा गुटे देखो ओरिजिनल तबरे आला तार पर ओरिजिनल आर दाम क्या होचे एटा कम रूप में देखौ छे प्योर पाटो लेकिन हां दिसु जे देखो कता लागु छे देखो ओरिजिनल है फिर भी टिकट जनता कहसन जार जति बजट देखे करे नेबे ना हमें कहि देले का हबा बाकी देखो इटा आइटा भी देखो ओरिजिनल रो केनता चेहरा जे ए देखो इटा आंचल आइटा तार बॉडी देखो बहुत मात्र 14000 टका देखो प्योर मात्र 14000 सॉलिड होचे देखो इटा किछ ना 17000 बात हां हबार कथा दुकान न बोली 14000 तार पर देखो इटा गुटे देखो केनता होचे साड़ी रे देखो पूरा से टेरा कोटा रो कलर हिचे ई कलर के मुई पूरा जेत किलो मागी छ मुई 3-4 पीस बिकी साले न आइटा आइचे अच्छे इटा एथर फेर आइचे एटा देखो आंचल এটা তার বডি দেখুন বহুত সুন্দর লাগছে বহুত সুন্দর আছে মাত্র 16000 টাকা খালি 16000 পিওর পাটা পুরা আছে লাইট লাগলা ভাই हां पूरा पियोर पाटो এটা দেখলে না জানবে কেন যে আমি খালি কই দে থোড়ে হবা এটা করে দেখুন চন্দন কলর রে কেনতা গছ খুঁটো কেনতা ডিজাইন আছে দেখুন এটা পুরা মস্ত আছে ই পাট ভি কলর के চাহলা কিনে বহুত বঢ়িয়া আছে বহুত বঢ়িয়া সাগवा ধরি মুহ আছে তো আঁচল এটা দেখুন আঁচল দেখুন বহুত সুন্দর লাগছে এটা আঁচল পুরা অরিজিনাল পিওর পুরা যেটা কি কহছ না অরিজিনাল ইটা আতার এটা তার বডি দেখুন চন্দন কলর আছে বহুত সুন্দর মাত্র 16000 টাকা দেখুন পিওর পাটর এটা বলে দেখুন কলর দেখুন লোকের 9 কোটি বিকশন আমাটা 11 কোটি আছে আও এটা 11 কোটি কে 11 কোটি 11 কোটি র দেখুন 9 কোটি নবি 2 কোটি 3 কোটি অতকা আছে দেখুন এটা কেনতা আছে দেখুন সবু পশুজন্তু আছে তারপরে কাঙ্কাল আছে 2 কোটি হবা বদে ফির কইবে কমেন্ট না তো হ্যাঁ এটা তার আঁচল দেখুন केनता आंचल ले पगे से देखुन ना पूरा क्वालिटी चक्र वाला आंचल से पूरा से पूजा पाठ बड़ दिखला से हंदा हिसाब देखुन इटा देखुन बॉडी 11 कोटी रो प्योर पाटो ओरिजिनल है 16000 मात्र 16000 टका देखुन 11 कोटी प्योर पाटो साड़ी प्योर पाटो इटा फेर गुटे 11 कोटी तार जेंटा की कलर है इटा ओरिजिनल ई कलर सब खुश सम ई कलर पहला सबसे दुल्हन कलेक्शन कोले भी चलबा बसनिया कलर भी जेंदा बाकी हमें इटा गुटे अलगा कलर फेर पाइलु जे हम ठीक बुनकर के कहू दे हमको दे आन देबो बोले आन देथिला ये देखो इटा तार आंचल
আর তার বডি দেখো, বডি দেখনা এটা তার বডি পিওর পাট দেখুন, পিওর পাট 16,000 টঙ্কা দেখুন, বহুত হি সুন্দর এটা গোটে দেখুন এটা भी है 16,000 रहा बाकी तार कलर कॉम्बिनेशन केनता আছে দেখুন একটা চাহদা কেনতা আছে দেখুন पूरा झलझले जाउछे देखुन केनता लागुछे बहुत ही बढ़िया पूरा ओरिजिनल का ओरिजिनल जनता कहसन हेता है ये देखुन तार आंचल देखुन बहुत ही सुंदर लागुछे डाल देखुन आंचल मस्त आंचल पड़ी छे এটা তার বডি দেখুন বহুত বড়িয়া সুন্দর লাগি দেখুন এটা भी 16,000 এটা দেখুন 16,000 টাকা আপনারা নেই পারবে পিওর পাট হাই কোয়ালিটি वाला যেন পাটা গুলো দেখি যে কিনি যে নেবার থিবা না উঠকে জলদি পলে আবার এটা भी দেখুন 2 4 2 6 2 8 11 কোটিটা भी 11 কোটি এই দেখুন তার আঁচল দেখুন আঁচল ধড়িটা কলজেন হইছে কিনি পুরা না নেই জিবে লুহে পুরা রেডিয়াম বাই চম্পুছে এটা দেখুন তার বডি এটা দেখুন 11 কোটি শাড়ি দেখুন পয়লা থর আপন মানে সাবিত্রী ব্রতকে পিনে দিবেলা এরিয়া লোকে 16,500 টাকা দেখুন এটা গুলো দেখুন সফটারে আলা সফটা वाला দেখুন যেটা আপন না পান কাহি সেটা দেখুন সেটা দেখবে জয়েন্ট সফটা দেখুন ये देखो এটা क्वालिटी लागो देखो सावित्री ब्रत स्पेशल कलेक्शन बोछा एकदम बेस्ट पूरा बोछा कहली परे जार नेबार थे बाकी जन साड़ी में देखे जे कि यार ना आउट करो जल्दी बाउनी ना परे पैसा पूरा आसमा संग संग चल देखो ना चल 50 टा दुकान जे बाउनी में आबा के निनो संग संग पसंद करबा देखो बॉडी देखो 17,500 रेट भी देखो पूरा सस्ता আছে 17,500 টাকা দেখুন কেনটা সফটা ডিজাইন থাই করি এটা করে দেখুন তার সফটারে বডি সারা ओरिजिनल है जॉइंट বর্ষটা মিলন শাড়ি সফটার স্টার সফটা দেখুন ओरिजिनल पार्ट है देखले ना जानबे क्या फिर भी ये तार आंचल देखो ना आंचल सॉलिड आंचल टे पोगिছে पूरा चक्र आंचल पूरा এটা তার বডি দেখুন বহুত সুন্দর লাগি দেখুন আপন মান নেই পারবে স্টার মাত্র 18,000 টাকার দেখুন আপন মান নেই পারবে তারপরে গোটে দেখামি এটা মহুল বেটা যেনটা কি পুরা অরিজিনাল মহুল বেটা যেন কলর হিচে যেনটা আছে এটা হাফ টিস্যু রে ফের মহুল বেটা আর দেখুন তার কোয়ালিটি কেনতা লাগুছে যে পুরা এটা গুটে দেখুন পুরা সে সাকুর গজ আছে মহুল বেটা আছে জহ ডিজাইন আছে এটা আর তারপরে মাছ ধরি পে করিছে মাছ ধরি মুনা দেখি দেখুন মাছ ধরিলে দেখুন মহুল বেটা হাফ টিস্যু দেখলে আঁচল এটা তার বডি দেখুন সুন্দর লাগুছে দেখুন পুরা 18,000 মাত্র 18,000 টাকা দেখুন মহুল বেটার হাফ টিস্যু যেটা তার মানে বহুত চলছে আর বহুত ডিমান্ড এটা করে দেখুন হাফ টিস্যু এটা করে হাফ টিস্যু আছে এটা দেখুন হাফ টিস্যু দে আর কলার দেখুন পুরা সে ভাসিনিয়া কলর বিহাঘরে ঠিক চলবা বিহাঘরিয়া স্পেশাল তার এটা খড়ে করে ঘিনি রখি দিবে হানি সস্তা দামরে আপনকু পুষাবা 58 के भी रेट है जी আর এটা সাবিত্রী ব্রত অফার রে বলি এতকি রেট না তো এটা রেট বড়ি গেলে আপন মানে ফের না দোষ দেবে মাত্র 16,500 রেট পুরা দেখুন 16,500 দেখুন হাফ টিস্যু পাইবে আপন মানে এই কোয়ালিটি র কাহি খইলা না পান कोलेस्ट्रॉल देखो कितने से लेकिन सब तो इरा गुडे देखो पूरा से कार कहसे जो अंगरामी तल पूरा रग करछि देखो केता लागुचे देखो हां जी हैं यार जो अंगरा ना धरले भी डर लागु जेन गरम लागु जी जर गरम लागु छे आ तार आंचल देखो केते सुंदर अछि देखो सुंदर आंचल अछि पूरा क्वालिटी वाला एटा तार बॉडी देखो केते बढ़िया टेरा लागु छे इटा भी 16,500 नै जिबे नॉन ग्राहक खुश हो मोर मत ग्राहक खुश हो आउ थोर बार मते बहुत भल लाग बहुत बढ़िया सर देखो हाफ टिस्यू अपन माने 16,500 टका दे पाबे वीडियो कलेक्शन तो ताए कोनो केतनी होछे सब देखे बनबा के सब तो देखे ना हो लेकिन जेन कलेक्शन देखाय जे बड़ा बछा कलेक्शन अपन माने आसबे वाला आउ भी हजार कलेक्शन अछि ताको दुकान के आसी करी भोर निया देखि बाची नै पारबे आ वीडियो रे तो लिमिटेड कलेक्शन देखाय छै जेतु टाइम रो लिमिटेशन छै अपन माने आसुन ताको दुकान के नै पारबे ताको दुकान रो एड्रेस हला गाँटा रेमंडा डिस्ट्रिक्ट बरगढ़ शहर मात्र 20 ରୁ 22 किलोमीटर आ जेन माने संबलपुर नु आउजन 40 ରୁ 42 किलोमीटर हमर रेमंडा गाँ पड़छ जेन माने भेड़न साइड नु आउजन भेड़न नु मात्र 11 किलोमीटर पूरा सेंटर रे रेमंडा गाँ अछि जदी भी रास्ता घाट जानबार असुविधा आबा आय को हमें बते देबो सब रास्ता तो बते देबे ता से आपन को गूगल मैप रो भी लोकेशन पठे देबे जे आपन को आबा ले किछि असुविधा नै होय आ जेन माने देखुन आसी ना परन धुरिया नु अछन ऑनलाइन जदी मगाबा ले चाउजन बहुत ही बढ़िया आपन माने जेन साडीटा पसंद ला स्क्रीनशॉट करू ऊपर दियातबा नंबर स्क्रीनशॉट पठे के एड्रेस पेमेंट दे के आपन माने ऑनलाइन भी मगै पारबे तो एटा हला प्रोसेस घिना बिका रो आपन पूरा डिटेल बते दिया हला जेतु सावित्री ब्रत आसु जे जल्दी आ आपन माने ऑर्डर करू कि ताको दुकान के आसुन ना तो ता स्टॉक सरी गेला आया को और दोष भी ना देबे तो आज वीडियो आपन को केंदा लागला कमेंट रे कोन जदी भला लागला लाइक करू शेयर करू आ चैनल के पला तो जनला सब्सक्राइब करू तो वीडियो लैंड करबा फिर मिला नेक्स्ट वीडियो जय मां समले।